मुझे पीरी प्यारन के मुझे दिल वारन के ईद मुबारक सच्ची सिकवारन के ईद मुबारक। ईद उल फितर जे इन पुरमसरत मौके ते अल मदीना जाफरी होटल पेश करे तो वेहण लाए साफ कुशादो माहौल पुरलुत्फ ताम खालिस खीर जी दूध पती चांहि मुख्तलिफ कोल्ड ड्रिंक्स पोइ देर छाजी ईद ॾींहुं पंहिंजे पिरी प्यारे दोस्तनि अज़ीज़नि शहरनि ऐं इलाइक़े वासियुनि सां करमपुर लाड़े ते वाक़िए अल मदीना जाफरी होटल जो रुख़ ज़रूरु कंदा। ॿिए तरफ़ अल मदीना जाफरी होटल इंतज़ामिया तरफ़ां दोस्तनि अज़ीज़नि शहरनि इलाइक़े वासियुनि अहले वतन ऐं अहले इस्लाम के ईद उल फितर जूं लख लख मुबारकूं पारां अली हसन बलोच अल मदीना जाफरी होटल करमपुर लाड़ो। आयो करे सुरहान मिलो जेको नाराज़ हुजे वञी ते सपान मिलो। ईद मुबारक ईद मुबारक ईद मुबारक ईद मुबारक। वॾो आदमी आयो करे सुरहान मिलो जेको नाराज़ हुजे वञी ते सपान मिलो। जिते दुबई वारनि खे जिते दुबई वारनि परदेसी प्यारनि खे ईद मुबारक मुंहिंजे परस्तारनि खे ईद मुबारक। ईद मुबारक ईद मुबारक ईद मुबारक ईद मुबारक। अचो सभु प्यार वारा मूंसां इक़रार कयो छॾे ॾियो नफ़रत ऐं हिक ॿिए सां प्यार कयो। ईद मुबारक ईद मुबारक ईद मुबारक ईद मुबारक। अचो सभु प्यार वारा मूंसां इक़रार कयो छॾे ॾियो नफ़रत ऐं हिक ॿिए सां प्यार कयो। कहे दिल भाउरनि खे कहे दिल भाउरनि खे ईद मुबारक सभिनी यारनि खे ईद मुबारक मुंहिंजे परतारनि खे ईद मुबारक। ईद मुबारक ईद मुबारक ईद मुबारक ईद परदेसिन खे घायल खे यादि कयो लाइ सभु कंहिंखे गले दिलनि खे शाद कयो। ईद मुबारक ईद मुबारक ईद मुबारक ईद मुबारक। जैसी परदेसिन खे घायल खे यादि कयो लाइ सभु कंहिंखे गले दिलनि खे शाद कयो। रुसियल यारनि खे रुसियल यारनि खे ईद मुबारक सभिनी शाइरनि खे ईद मुबारक सिंधी फनकारनि खे ईद मुबारक। मुंहिंजे पीरी प्यारनि खे मुंहिंजे दिल वारनि खे ईद मुबारक परदेसी प्यारनि खे ईद मुबारक सच्ची सिक वारनि खे